हरिओम, राधे कृष्णा। बाबा सोमेश्वर की पवित्र नगरी हरिओम कुटीर धाम की ओर से आप सभी का अभिनंदन है। आज हम लोग देखेंगे कि प्रेम और काम में क्या अंतर है। इसकी रचना एक भोजपुरी में की गई है, जिसको सुना जाए। प्रेम रस अलौकिक हवे, एकर आस्वादन करे वाला केवल भगवान हवे। प्रेम में प्रेमी और प्रेमास्पद दोनों चिंतनमय तत्व हवे। कभी प्रेमी प्रेमास्पद बन जाला और कभी प्रेमास्पद प्रेमी हो जाला। एह तरह से एके गो चिंतनमय तत्व प्रेम के आस्वादन करे खातिर दू रूप में हो जाला। प्रेम तत्व न समझे के चलते कुछ लोग संसारिक काम के ही प्रेम कह देवेला। उनकर ये कहल एकदम गलत बाटे, काहे कि काम तो 84 लाख योनियन के संपूर्ण जीव में रहेला और ओह जीव में भी जे भूत प्रेत पिशाच होखेला ओकरा में काम अत्यधिक होला। लेकिन प्रेम पावे के अधिकारी जीवन मुक्त महापुरुष ही होखेले। काम में लेवे ही लेवे के भावना होखेला और प्रेम में देवे ही देवे के भावना होखेला। काम में अपन इंद्रिय के तृप्त करे के और ओकरा में सुख भोगे के भाव रहेला और प्रेम में अपना प्रेमास्पद के सुख पहुँचावे तथा सेवा करे सेवा प्राण रहे के भाव रहेला। काम केवल शरीर के लेके होला और प्रेम स्थूल दृष्टि से शरीर में देखते वास्तव में चिंतन तत्व से होखेला। काम में मोह रहेला लेकिन प्रेम में मोह के गंध ना रहे। काम में संसार तथा संसार के दुख भरा रहेला और प्रेम में मुक्ति तथा जीवन से विलक्षण आनंद रहेला। काम में जड़ता के मुख्यता रहेला लेकिन प्रेम में चिंतनमय के मुख्यता रहेला। काम में राग होखेला आ प्रेम में स्वतंत्रता लेस भी ना होखेला। हर जगह स्वतंत्रता होखेला। काम में उ हमरा काम आ जा ऐसन भाव रहेला और प्रेम में हम उनका काम कैसे आ जाई ऐसन भाव रहेला। काम में कामी भोग्य वस्तु के गुलाम हो जाला और प्रेम बन जाला और प्रेम में भगवान प्रेमी के गुलाम बन जाले। काम में रस निरसता में बदलते रहेला और प्रेम में रस आनंद में प्रति क्षण बढ़ते रहेला। काम चिंता से पैदा होला और प्रेम प्रेमास्पद के प्रसन्नता से प्रकट होला। काम में अपना प्रसन्नता के उद्देश्य होला और प्रेम में प्रेमास्पद के प्रसन्नता के उद्देश्य होखेला। काम मार्ग नरक के तरफ से हो के जाला और प्रेम मार्ग भगवान के तरफ से होके जाला। काम में दू ही रहेला बल्कि प्रेम में एक होके दू हो जाला। यह सब अंतर प्रेम और काम में होला। हरिओम, हर हर महादेव।